फिलहाल कोई कल नोनी बर सगा सोगर आ जतिस ना, तो ओकर शादी ला कइसनो भी करके निपटा देतेन कहत हँव। हाँ। मोरो इच्छा होवत हे। सही कहत हव। हाँ, हाँ, हाँ। मोरो शादी होही भैया। वाह, त? हाँ, तोर शादी होही। महू डउका घर जाहूँ। अरे, हरामखोर नहीं तो। चल, चल, घर डहन चल, चल, घर डहन लेगों ओला। जा, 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 जा। का बताओं जिंदगी ला, आदमी ओला पा तो एकदम जगलेड़वा। रात दिन खा बोज के सुते रही। किरिर करार, किरिर करार, तो जिंदगी ल पूरा नरक बना दिस। का सोच के मोर दाई ददा मन एला धराइस तेला समझे नइ पाएँव। ये तो घर के काम बूता, तेमा वो देवर हे, तेमा वो ये हवे, तमाशा करत रथे वो भी हर। हाँ भौजी, खाए बर दे, हाँ भौजी, पिए बर दे, तेमे ननंद, ननंद तक हर तपत हे। का बताओं रे जिंदगी, अतका बूता बचे, अतका बूता, जल्दी जल्दी बाहर आ। ये दे, चप्पल जूता तक ला जमा सकेल के नइ रखे रे, का मोर जिंदगी हे। एक तो जवान बहिनी बइठे हे ओखर, तेखर चिंता नइ हे, मुड़ म अतका बोझ पड़े हावे, जल्दी बर बिहाव करके भेजतिस त कहाँ ले, एको चिंता फिकर नाम के चीज नइ हे। का बताओं, चिरिर पोरोर, चिरिर पोरोर जिंदगी हर होगे, एकदम नरक बना के रख दे हवे। ये काबर बड़र बड़र करथस वो डौकी? आई जी, तुंहर बहिनी हर बइठे हवे, तुमला चिंता फिकर नाम के चीज नइ हवे का? त तुही चिंता फिकर हवे त मोला हवे। चिंता फिकर ज्यादा तोला चिंता फिकर हे त जा, तोर भाई नइ हे का? ओकरे कर मांग ले पइसा कौड़ी अउ तिही शादी बर बिहाव कर। हाँ, ओकरे बर तो बर बिहाव करे हव कि मोर भाई के बदौलत तुमन अपन घर दुआर बनवाहू अउ मोर अपन बहिनी के शादी कराहू, अइसे कहिके, अउ अपन भाई के शादी कराहू कहिके, हाँ नी? सो के उठथस ना, जब से बड़र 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 करत रहिथस, तिही च काम धाम ला करथस, आय? महू तो करथों खेती किसानी वाले काम ला, आय? तेमे पुड़ुर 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 करत रहिथस। ले साले ले महू खेत खार ला बेच देथों, तहन बहिनी के शादी कर दूहूँ कोई कर। जल्दी कराओ, करत हव त। बड़ा दिमाग, तोरे जवाबदारी होगे, तइसे ढंग के करत रहिथस नहीं का? अउ का हे? हाँ, बिल्कुल अपन से मतलब रखे करव। बोलथों तेला सुना नहीं, बिल्कुल एक कान ले सुनना, एक कान ले निकालना। तो तोर बहिनी ना धमा, खेत खलियान ले कथों, कते दिन गे हव बताओ तो। चिल्ला मत नहीं, इतनी सबेरे सबेरे मूड खराब करबे ना। त कइसे करूँ, तू मार देहो। मार दूहूँ। अरे एक दिन तेला एक दिन मार डरो मोला, मार डरो। मार डरो, मार डरो, मार डरो करत हस। ओकरे बाद तो मोर दाई ददा मन भेजे, आज के बाद काम बूता तक नहीं करूँ। जा, जा, मत कर, साले ला। ए भौजी। काय? ये तो का खाना पीना बनाए तो स्पेशल नान तो मोर बर मानते जाहूँ फेर घूमे हाँ, बर। कमा धमा के आए हा, तुमला स्पेशल बना के देहूँ मैं, हाँ। वाह, त कइसे नइ देबे वो नाने भैया त, हैं? या नाने हवे। ले जल्दी दे भाई। मछली बोकरा रांधे हा, दो तू ना उसान के। दे जल्दी दे। अरे, इति आ रे हरामखोर, इति आ। इति आ। ये कहाँ गे रहे? घूमे बर तो गे रहेन। अब ये खेत खार ला कोन ह कमाही रे? तैं कमाबे, मैं थोड़ा कमाहूँ। अच्छा, साले 5 पइसा कमाना धमाना, वो स्पेशल मुर्गा हे का, अंडा हे का, खाए बर आनी बानी करथस, भाग बे यहाँ ले बे। वाह। भाग। भाग, नइ हे अपन। चल, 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 भाग। नइ हे खाना पीना, चल जा तोर बर। ठीक हे कहे हो, एकदम दिमाग ला खराब कर दे हर हमेशा के। अउ नीचे का। सुन तो वो। काय जी? अब तहूँ बने बात ला कहत हस, त ये नोनी के बहिनी के वो कोई कर ले सगा सोगर आ जतिस ना, त शादी बर बिहाव ला निपटा देतेन कइसनो हो। ठीक हे कहत हस जी। हाँ। फेर देखा, चिरिर पोरोर, चिरिर पोरोर रात दिन कहत रथों। हाँ, हाँ, हाँ। अब थोड़ा देर पहिली तुला चिल्लाए हों। सही बात हे। तुंहर दिमाग खराइस हे। हाँ। हैं? अउ वो गोल्लर परे हे तुंहर भाई हर। हाँ। रात दिन गबर गबर बोजत हे, गली खोर ला किंजरत हे। अरे, वो लड़का के जात हे, ओकर ला तो आगे पीछे देख लेबो। फिलहाल कोई कल नोनी बर सगा सोगर आ जतिस ना, तो ओकर शादी ला कइसनो भी करके निपटा देतेन कहत हँव। हाँ। मोरो इच्छा होवत हे। सही कहत हव। हाँ, हाँ, हाँ। मोरो शादी होही भैया। वाह, त? मोरो शादी होही। हाँ, तोर शादी होही। महू डउका घर जाहूँ। अरे चुप रह, हरामखोर नहीं तो। चल, चल घर डहन चल, चल घर डहन लेगों ओला। जा, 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 जा। ए जी, सुना ना। हाँ। एक ठन बात बोलत रहेंव। बोल ना, काय बात हे? फेर तुमन चिल्लाहा थोड़ी? नहीं चिल्लाओं पगली, ते काबर टेंशन लेथस? मोर भाई अवइया हे। आय? मोर भाई आवत हे। त कइसे करों? त मुर्गा सुर्गा मंगा देता। वाह, भाई के बड़ा चिंता हे। आय? अब मोर भाई मंगिस हे, तेला झगड़ा लड़ाई करके मैं मारपीट के भगा देंव, चल भाग रे अइसे कहिके। त रोजे रोज के आथे का मोर भाई ह बड़ा? अरे महीना में 15 दिन तो इहिच रहिथे वो हा। 15 दिन रहिथे। 15 दिन रहिथे। चल, चल घर में जा। चल भाग। एकदम दिमाग खराब। बड़ा वाह। अहे साले झूठहा, आ रे साले झूठहा, आय? बड़ा वाह, कइसे गोठियाथे नहीं, मुर्गा रांध लेतेन, वो रांध लेतेन, आय? साले 15 दिन तो इहिचे खाथे पीथे, अब एक से एक फुटानी मारथे। आ रे साले, आ तो ना, तोर 12 ल बजात हों। काय बूता करत हो जो? हंव, काय पाहंव रे, डीपी घर जात हंव, काय पाहंव रे, ए भाटा घर जात हंव, काय पाहंव रे, दीदी, दीदी वो, दीदी वो, मान तो गो, मान तो गो। No, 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 no. भाटो, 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 भाटो। पाँव लागत हंव भाटो। खुश रह, खुश रह। फूल बर फूल लाय हंव भाटो। चुप बे। तोर बर गा। यार, अरे, अइसे लगत हे, पहिली घांव झोला ल धर के आत हे। मोला कुछ तो डाउट हे, कुछ तो कुछ मोर बर जरूर लाय होही खाय पिए के। ये, सुन बे, ले बइठ, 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 बइठ। ये झोला बहुत वजन दिखत हे, काय लाय हस एमे रे? कपड़ा हे, कपड़ा हे भाटो, कपड़ा। काय हे? कपड़ा। त अतिक अतिक कपड़ा ल काबर धर के आगे हस रे? त 15-20 दिन होगे भाटो, कचाय नइ हे कपड़ा मन हा। साले। तोरे बर तो लाय हंव गा। साले नहीं तो 15 दिन होगे हे, हैं? त तोर गोड़ हाथ नइ चले, कपड़ा ल ते का धोय के लइक नइ हस रे? कोनो नइ भाटो धोवइया गा। अच्छा, त तोर बहिनी धोही कहिके लाय हस? नहीं, तोर बर लाय हंव भाटो। मोर बर लाय हस? हाँ। अच्छा? हाँ। ते साले नहीं तो कपड़ा ल एक सुन ना। वो दीदी। अरे भाई। खुश रह भाई, खुश रह, खुश रह, खुश रह रे, खुश रह, खुश रह धनु। उठ, उठ, उठ। थक थोड़ी गे हस? थके का हस? पोंछ दे, पोंछ दे, पसीना आगे, पोंछ दे, पोंछ दे। अभीच्चे आय हंव दीदी, अभीच्चे वो। देख मोर भाई कतका संस्कारी, हाँ। दुल्हन के पाँव परथे। हाँ, हाँ। हाँ, तुम्हर घर के संस्कार ला देखव। हाँ, तो परिस होही। हाँ, हाँ, परिस, परिस हे, परिस हे। अच्छा सुना, सब बात ला छोड़ा। ओए। भाई, तैं बइठबे इही कना। हाँ। मैं हा ना आत हंव खेत डहन ले। अच्छा। मैं ओ डहन के व्यवस्था करत हंव, तुमन घर डहन के। हाँ, हाँ। दीदी। बोले रहे हो। दीदी। हाँ, हाँ, हाँ। तो ननद ला बलाने का ना। वो ननद ला? हाँ। नोनी वो। वो काम करत हे भीतर डहन। आही थोड़कन टाइम में, मैं जात हंव। ले जा, हाँ? ले जा। ए कोन हे भैया? आय? ए कोन हे? मैं का बतावंव? तोर समधी त आय वो। नहीं, समधी हे। हाँ, तो समधी हे, समधी हे, समधी। चल तो ते, बे, काय बोक बोक देखथस बे? ए, ए, टुरी। अरे, घर डहन जाय केहेंव ना तोला। अरे, अरे, यहाँ का हे रे? अरे, आय। चल, चल ते घर डहन चल। अरे, अरे, अरे। एला धरा देतेंव कहिथंव। नहीं, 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 मत धरा, मत। ते घर डहन जा। अबे, ए, हाँ। मैं हा एक नंबर ले आत हंव, अउ ते घर अंदर में मोर आय बिना ते घुसबे भर मत। नहीं जांव भाटो, नहीं जांव। नहीं जास ना, इही कर बइठे रह। हाँ, हाँ। मैं एक नंबर ले आत हंव। हाँ, हाँ। आजा ना गोरी अब झने तरसा। सुन ना। हाँ। ये दे लाय हंव तोर बर। सुन ना। हाँ। मैं तोला देखथंव ना तो मोर दिल में का का होथे पता हे? मोरो दिल में होथे पगली, मोरो दिल ह धुकुर धुकुर करत रहिथे वो। तोर तो धुकुर धुकुर करथे, मोर पुकुर पुकुर करथे। फूल लाय हंव तोर बर। हाँ। बहुत मया करथंव पगली तोला। ये का हे? फूल। फूल? हाँ। जानू, सुन ना। हाँ। हाँ। तोर भैया ल बोल ना। मोर भाई ल का बोलों? बिहाव करे बर। बिहाव करे बर? हाँ। मैं नहीं कहि सकंव ना, तोरे बहिनी कहिबे ना। मैं तो दीदी ल कहे हंव, तो दीदी तो तैयार हे, तोर भैया बस ल बनाय ल पड़ही, पटाय ल पड़ही। मैं नहीं बोल सकंव जी। तैं बोल ना पगली, सुन ना। हाँ, बता ना। बोल ना, तोर भैया ल बोल ना। हाँ? मैं तोर बिगर नहीं जी सकंव, सही में। भैया ल बोल ना। तैं बोल ना। काला बोले कहिथस बे? काला, ए टुरी, ते काय करत हस एकर? चल, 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 घर में चल, चल, हरामखोर। ए, कपड़ा ला धरात रहे भैया, ए भांटो। आय? दिमाग खराब मत करे कर। मैं तोला केहेंव नहीं, कले मत हटबे कहिके, मैं ओ डहर ले गेंव, त टुरी ल बुला लेस तोर करते हे। नहीं बलाय भांटो, नहीं बलाय होगा। चल, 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 चल बे, चल पहले कपड़ा लत्ता ल धो। साले नियत खोटा नहीं तो, एकर नहीं भगा दूं नहीं तो। चल, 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 चल कपड़ा ल धो। चल वो टंकी के पानी, चल धो तो कपड़ा ल। सब करे ल पड़ही मोला तो, सब करे ल पड़ही अब। हाँ, चल धो, धो, धो। मैं धोहच हंव। हाँ, ओकर बाद में मैं तो दूसरा काम अउ बतात हंव। हाँ। हाँ, चल धो। हाँ, धो। चल, चल, चल जा। सब धो। साले। रह जा बेटा, तोला बतात हंव। लाल देरी नहीं। भांटो देख तो काय काय बूता जोंगत हे। भांटो! भांटो! काय गा? एती सुन तो। ओए। मैं कहत हंव, अउ कुछु बांचे थोड़े हे, बर्तन सर्तन, ओहू ला धो देतेंव गा। हवे ना बर्तन हे। हवय? हाँ, हाँ। हाँ। त ला दो मैं बर्तन ला। जा लेके आ। हाँ। रुक बेटा, तोला बतात हंव मैं। तैं मोर कना का का बूता करवाथस ना? राजा, तोला बतात हंव। भांटो। हाँ, हाँ। आन गा। हाँ। ला। हाँ। ये ले, ये बर्तन हे, बढ़िया मांज धो देना। हाँ। हाँ। एकदम क्लियर कर दे भांटो, सुन ना। हाँ, हाँ। हाँ, बैठ तो, बैठ। हाँ, हाँ। पूरा साफ कर दूंगा, टेंशन मत। हाँ, हाँ। साले कइसे अभी तो मैं हा मैदान डहर ले आए हंव बहिर बर त बइठ के। साले कइसे पता, अरे साले एकदम बस्सात हे रे, बदबू करत हे रे। हाँ, का होगे पेट हरे? चल बे, थोड़ा धो धा के आत हंव। भांटो, कहाँ जाथस गा? उतना दूर रखा। चुप तो बे। अरे, हट तो किधर हो? नहीं, कहाँ जाथस गा? अरे, कहूँ तो नहीं जा, अरे, हट। देखा न तोर पाछू ल गा। अरे, नहीं। देखा न गा। अरे, चल भाग, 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 भाग। ए, अब मजा इस साले नहीं तो मोरो दिमाग खराब। भांटो सहीच म हग डरिस का रे, ये मोर अंडा कमाल पगले। कम दिमाग नहीं मोरो कना। ए, सुन ना फूलचुक्की। हाँ। ए, दिया तो पगली। छी, ये कोन चिरक डरे हे? सुन ना, छिरके नो हे पगली, तोर भाई ल ना भगवाय बर ये दिमाग लगाए हंव मैं हा। सही में? त, अउ ये फूल ला फेंक दे रहे, तोर कना कतना मया करथंव मैं हरे ला धर। अब ना तोला तोर भाई हर अलग कर सके मोर से, ना दीदी हे। I love you more Phulchukki. I love you too more कोकड़ा।